रिकॉर्डिंग स्टूडियो। हेलो कंचन इब्राहिमपुर। हेलो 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 हेग नाई चिन है छी की बोलही न छौरी तू कैसे के छौरी तू कैसे के नाई चिन है छी की बोलही न छौरी तू कैसे के हम देने हथियो मोबाइल तोरा बकरी बेच के हम देने हथियो मोबाइल तोरा बकरी बेच के हम देने हथियो मोबाइल तोरा बकरी बेच के हेलो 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 हेग नाई चिन है छी की बोलही न छौरी तू कैसे के हम देने हथियो मोबाइल तोरा बकरी बेच के हम देने हथियो मोबाइल के तोरा बकरी बेच के हम देने हथियो के मोबाइल तोरा बकरी बेच के कंचन इब्राहिमपुर। बेरी बेरी काटे छफाउन किया गे हमर जहानू डाटे छ जब जब हमरा के गोरकी मन करैया खूब कहानू मन करैया खूब कहानू के बेर बेर तू काटे छफाउन किया के एकर जानू डाटे छी जब जब एकरा तू गे मन करया हम कानू हेलो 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 हेग नाई चिन है छी की बोलही न छौरी तू कैसे के हम देने है रहियो मोबाइल गोरकी बकरी बेच के हम देने है जियो मोबाइल तोरा बकरी बेच के अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। कंचन इब्राहिमपुर। हाँ तोरा चक्कर में माहिर खेलों अपना बाबू के हाथ से कौन भरा गेल गायरी से हमारा भैया भौजी के बात से भैया भौजी के बात से के तोरा चक्कर में माई रखलकै अपना बाबू के हाथ से कन भरा गल गाइर से एकरा भैया भौजी के बात से हेलो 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 बोली ना रे हेलो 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 हेग नाई चिन है छी की बोलही न छौरी तू कैसे के हम देने हैं जियो मोबाइल तोरा बकरी बेच के हम देने जियो के मोबाइल तोरा बकरी बेच के छोरा देने छो छौरी मोबाइल तोरा बकरी बेच